बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। आज तलक में खुश आमदी, लाखों करोड़ों दरूद व सलाम अल्लाह के आखिरी नबी हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर और उनकी आल पर। मैं एहसान इकबाल हूँ। आज जो सबसे अहम तीन खबरें हैं वो आपके साथ शेयर करनी है। हमारा व्लॉग जो है वो दिन के इख्तिताम पे आता है, तो पूरे दिन की जो अहम तीन खबरें होती हैं वो आपके सामने रखनी है। सबसे पहले तो जैसे ही सुप्रीम कोर्ट ने बल्ले के ख़िलाफ़ फ़ैसला दिया है तो PTI के बहुत से जो मुखालिफ धड़े हैं उन्होंने भी जजेस के ख़िलाफ़ जो है वो प्रोपेगेंडा शुरू किया है सोशल मीडिया पे। उससे निपटने के लिए जो जजेस के ख़िलाफ़ मुहिम चलाने का काम शुरू हुआ है, उसके ख़िलाफ़ कार्रवाई करने के लिए एक JIT तश्कील दे दी गई है। उसकी रोदात जो है वो आपके सामने रखेंगे। दूसरा, इमरान खान और बुशरा बीबी पर फ़र्द जुर्म आयद कर दी गई है गैर शरई निकाह केस में। और तीसरी अहम खबर है जी, शेर अफजल मरवत साहब जो हैं उन्होंने जो है वो बरहमी का इजहार किया है और वो नाला है अपनी पार्टी की क़यादत से। और शेर अफजल मरवत ने अपनी पार्टी के दो नाम जो लिए हैं वो बड़े अहम तरीन नाम हैं और कहा है कि ये लोग जो हैं ये पार्टी को मुसलसल नुकसान पहुंचा रहे हैं। शेख रशीद साहब पे हैं तो शेख रशीद साहब जो है उनको दोबारा से गिरफ़्तार कर लिया गया है। उनकी गिरफ़्तारी की असल वजह क्या है वो आपके सामने रखेंगे। तो सबसे पहले जजेस के ख़िलाफ़ जो मुहिम चलाई जा रही है उस पर तहकीकात के लिए JIT तश्कील दे दी गई है। सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान के जजेस के ख़िलाफ़ सोशल मीडिया पर गुमराह कुन मुहिम की रोकथाम के लिए मुश्तरका तहकीकात टीम JIT तश्कील दे दी गई है। वजारत दाखिला के नोटिफिकेशन के मुताबिक जजेस के ख़िलाफ़ सोशल मीडिया पर जारी गुमराह कुन मुहिम का नोटिस ले लिया और उसकी रोकथाम के लिए JIT तश्कील दे दी गई है। नोटिफिकेशन के मुताबिक जो है वो JIT के सरबराह एडिशनल डायरेक्टर वफाकी तहकीकाती इदारे FIA साइबर क्राइम विंग होंगे। नोटिफिकेशन में मज़ीद कहा गया है कि JIT के नुमाइंदों में ISI, IB और PTA के नुमाइंदे भी शामिल होंगे जो अपनी इब्तदाई रिपोर्ट 4 हफ्तों में पेश करेंगे। इसके अलावा जी नोटिफिकेशन में ये भी कहा गया कि JIT सुप्रीम कोर्ट के जजेस के ख़िलाफ़ मज़मूम मुहिम चलाने वालों का पता लगाएगी और मुस्तक़बिल में ऐसे वाक़यात की रोकथाम के लिए सिफारिशात देगी। नोटिफिकेशन के मुताबिक JIT मज़मूम मुहिम चलाने वालों को अदालत में चलान के साथ पेश करेगी। तो ये एक नया तरीक़ाकार है क्रैकडाउन का उन लोगों के ख़िलाफ़ जो PTI से जो है वो ताल्लुक़ रखते हैं या PTI के लिए सोशल मीडिया का काम करते हैं, उनको भी अब इस मामले में फंसाने की कोशिश की जाएगी। और अगर गैर शरई निकाह की बात करें जो कि इमरान खान और बुशरा बीबी पर फ़र्द जुर्म आयद होना थी, आज फ़र्द जुर्म आयद कर दी गई है। काफ़ी दिनों से फ़र्द जुर्म जो है वो आयद नहीं हो पा रही थी, तो अडयाला जेल में डिस्ट्रिक्ट एंड सेशन कोर्ट की जो बानी PTI और बुशरा बीबी से मुतल्लिका गैर शरई निकाह केस की समाअत हुई है। फ़र्द जुर्म जो है वो कमरा अदालत में सीनियर सिविल जज कुदरतुल्लाह ने पढ़कर सुनाई है। फ़र्द जुर्म के वक्त जो है वो बानी PTI कमरा अदालत में मौजूद थे। बुशरा बीबी की गैर मौजूदगी पर अदालत ने बरहमी का इजहार किया। वकला सफाई ने बुशरा बीबी की दरख्वास्त इस्तिस्ना मंजूर करने की इस्तदा की। अदालत ने बुशरा बीबी की हाजिर से इस्तिस्ना की दरख्वास्त खारिज कर दी और अदालत ने कहा कि बुशरा बीबी को आज तलब किया था, वो किसकी इजाज़त से कमरा अदालत से चली गई हैं, पता करें बुशरा बीबी जेल में कब दाखिल हुई और बाहर कब आईं। जेल इंतज़ामिया ने बताया कि बुशरा बीबी 11:30 पर दाखिल हुई और 1:45 पर चली गईं। वाज़ेह रहे कि गुज़िश्ता रोज़ गैर शरई निकाह केस में बुशरा बीबी और बानी तहरीक इंसाफ PTI इमरान खान पर आज फ़र्द जुर्म आयद ना हो सकी थी। दौरान समाअत बुशरा बीबी के वकील उस्मान गिल ने 1 दिन की दरख्वास्त इस्तिस्ना दायर की थी। प्रोसिक्यूशन के वकील रिजवान अब्बासी ने दरख्वास्त की मुखालफत की थी। तो काफ़ी दिनों से बुशरा बीबी और इमरान खान साहब जो हैं उनके ऊपर फ़र्द जुर्म आयद होना थी लेकिन हो नहीं सकती थी और बुशरा बीबी ने जो है वो हाई कोर्ट में भी ये अपील कर रखी थी और हाई कोर्ट ने खावर मनिका जो है उनको नोटिस भी जारी कर रखे थे। बहरहाल उसके बावजूद आज फ़र्द जुर्म जो है वो आयद हो चुकी है। शेर अफजल मरवत साहब जो हैं वो बड़े नाला हैं अपनी पार्टी से और शेर अफजल मरवत साहब इमरान खान से मुलाकात भी करते हैं और इमरान खान की हिदायत के मुताबिक काम भी करते हैं। लेकिन बहुत से जो पार्टी के रहनुमा हैं वो शेर अफजल मरवत की बहुत सी बातों से इख्तलाफ करते हैं। पिछले दिनों शेर अफजल मरवत जो है वो कराची गए, अब सिंध में वो मुहिम चलाने जा रहे थे। बहरहाल उन पर जो पार्टी के रहनुमा हैं उनसे उनकी बरहमी जो है वो सामने आई है। तो आज की ये खबर है कि पाकिस्तान तहरीक इंसाफ के सीनियर नायब सदर शेर अफजल मरवत ने अपनी ही पार्टी के तर्जुमान रऊफ़ हसन पर इल्ज़ामात लगा दिए। एक बयान में शेर अफजल मरवत ने कहा कि रऊफ़ हसन साजिशी हैं, अक्सर पार्टी में दरारें डालते हैं और मसरूफ़ रहते हैं।
انہوں نے کہا کہ تحریک انصاف اور جمعیت علماء اسلام JUI شیرانی گروپ الاؤنس میں بھی رؤف حسن نے یہ جو الائنس ہوا تھا یہ بھی رؤف حسن نے ہی ختم کروایا تھا. اور اس کے علاوہ انہوں نے کہا کہ PTI میں جو بھی معاملات ہوتے ہیں اس میں رؤف حسن جو ہے وہ نگراں حکومت میں بھی موجود ہیں اور اپنے بھائی فؤاد حسن فؤاد کے لیے بھی کام کر رہے ہیں. اور PTI ترجمان نے یہ بھی کہا کہ بانی تحریک انصاف کے مخالف صحافیوں کو ٹکٹ دلوانے میں بھی ان کا ہاتھ رہا ہے. شیر افضل مروت نے سندھ میں انتخابی مہم ختم کرنے کا اعلان کیا اور کہا کہ حامد خان اور رؤف حسن اب ہمت کریں اور عوام کو لیڈ کریں. انہوں نے یہ بھی کہا کہ انہی رہنماؤں کی وجہ سے سندھ میں مہم ختم کر رہا ہوں. پارٹی قیادت کے الزامات کی وجہ سے دل برداشتہ ہوں. PTI کے سینئر نائب صدر کا کہنا تھا کہ پہلے مجھے وکلاء کی ٹیم سے نکالا، اب انتخابی کیمپین سے روک دیا گیا ہے. اس کے فوراً بعد جو ہے وہ چیئرمین جو PTI ہیں ان کا بھی بیان آ گیا اور انہوں نے کہا ہے، بیرسٹر گوہر نے کہا کہ اختلافات بھلا کر پارٹی امیدوار کو سپورٹ کریں. پاکستان تحریک انصاف کے چیئرمین بیرسٹر گوہر نے کہا کہ اختلافات بھلا کر پارٹی کے امیدواروں کو سپورٹ کریں. شیر افضل مروت ہمارا ہے اور ہمارے ساتھ ہی رہے گا. اڈیالہ جیل کے باہر میڈیا سے گفتگو کر رہے تھے اور یہ تمام باتیں انہوں نے اڈیالہ جیل کے باہر کی ہیں اور کہا کہ ہمارا لیڈر جیل میں ہے، ہمیں اس کے مقصد کو دیکھنا ہے. PTI کے عہدیدار اور کارکن اختلافات میں نہ پڑیں. بیرسٹر گوہر کا مزید کہنا تھا کہ شیخ رشید سے الیکشن کے حوالے سے اتحاد نہیں ہوا تھا، ان کے ساتھ پہلے اتحاد تھا لیکن اب نہیں ہوگا. اور اس کے علاوہ چیئرمین PTI نے مزید کہا کہ شیر افضل لکی مروت سے الیکشن لڑیں گے، وہ ہمارے ساتھ ہے. شیر افضل مروت ہمارا ہے اور ہمارے ساتھ رہے گا. ان کا کہنا تھا کہ پارٹی میں اختلاف رہتا ہے اور یہی جمہوریت ہے. امیدواروں کی فہرستیں ویب سائٹ پر اپلوڈ کر دی گئی ہیں. اور بیرسٹر گوہر نے یہ بھی کہا کہ پاکستان کو جمہوری ملک بنانا چاہتے ہیں. یہ تو اہم ترین خبریں تھیں، لیکن اس کے ساتھ شیخ رشید صاحب کی خبر آپ کے ساتھ شیئر کر لیتے ہیں کہ شیخ رشید صاحب جو ہیں ان کو 9 مئی کے واقعے میں اگین جو ہے وہ گرفتار کر لیا گیا ہے. سابق وفاقی وزیر داخلہ جو ہیں شیخ رشید کے وکیل عبدالرزاق خان نے کہا ہے کہ جج صاحب نے شیخ رشید کو ہنستے ہوئے کہا کہ کچھ دن جیل میں رہ آئیں. راولپنڈی میں میڈیا سے گفتگو میں وکیل عبدالرزاق خان نے کہا کہ شیخ راشد شفیع کی تمام 13 مقدمات میں ضمانت کنفرم ہوئی ہے، جبکہ شیخ رشید نیو ٹاؤن تھانے میں جو ہے وہ درج مقدمے میں ضمانت خارج ہونے کی وجہ سے گرفتار ہوئے. انہوں نے کہا کہ شیخ رشید کو تھانے لے جایا گیا. کل انسداد دہشت گردی عدالت ATC میں پیش کرنا ہوگا جہاں جوڈیشل یا جسمانی ریمانڈ کا فیصلہ ہوگا. وکیل نے مزید کہا کہ جج بہت اچھے ہیں، تقریباً تمام ہی مقدمات میں ضمانتیں کنفرم کی. حساس ادارے والا کیس بھی ایسا ہی ہوگا. شیخ رشید حمزہ کیمپ مقدمے میں براہ راست کوئی ملوث نہیں ہے. عبدالرزاق نے کہا کہ بانی PTI یا چودھری پرویز لائی سے جیل میں میرے موکل کی ملاقات ممکن نہیں. انہوں نے کہا کہ لال حویلی میں سازش جو ہے وہ لال حویلی کے خلاف کی جا رہی ہے. جلاؤ گراؤ کی سیاست جو ہے وہ شیخ رشید نہیں کرتے. تو یہ تو تمام تر معاملات ہیں جو اس وقت پاکستان کے سوشل میڈیا کے حوالے سے، شیخ رشید کے حوالے سے، PTI کے حوالے سے، اور جو PTI کو انتخابات سے باہر نکالنے کی سازشیں چل رہی ہیں وہ بھی چلی آ رہی ہیں. اور نئے نئے جو نشانات دیے گئے ہیں، بہت سے نشانات ایسے انتخابی نشان دیے گئے ہیں جو کہ بہت سے دوسرے جو امیدوار ہیں ان کے نشانوں سے مماثلت رکھتے ہیں، تو ان کو بھی پشاور ہائی کورٹ میں مختلف عدالتوں میں ان کو چیلنج کر دیا گیا ہے. تو یہ اہم ترین خبریں تھیں جو میں نے آپ کے ساتھ شیئر کر دی ہیں. اپنی دعاؤں میں یاد رکھیے گا. مزید خبروں کے لیے اس چینل کو سبسکرائب کریں اور لائک ضرور کریں. خدا حافظ.